भाई माँ बेटा दिए चाल कुटी के, करके सोच विचार, नहीं किसे ने तोल पट्या रे भेष फकीरी दा। माँ बेटा दिए चाल कुटी ते, भेष फकीरी दा। नहीं किसे ने तोल रे भेष फकीरी दा। बाग बीच आधूणा लाया, एक चेला एक गुरु बताया। एक चेला एक गुरु बताया। बड़ी दूर ते साधु आया, बड़ी दूर ते साधु आया, माच गई किलकार, नहीं किसे ने तोल रे भेष फकीरी दा। देखण लोग लुगाई आए, जारां जान भी दर्शन पाए। जारां जान भी दर्शन पाए। कुश्त देख साधु फरमाए, कुश्त देख साधु फरमाए। यो इस बूटी ते जाए, नहीं किसे ने तोल रे भेष फकीरी दा। बैठा भूप रहे दिन रात, एक दिन हुई अचरज की बात। एक दिन हुई अचरज की बात। करया चिड़ी का घात बाज ने, करया चिड़ी का घात बाज ने, ली फंदे में डार। नहीं किसे ने पट्या रे भेष फकीरी दा रे। देख जगदी कंवर ने हरे बाज के प्राण, बचाई झट चिड़िया की जान। बचाई झट चिड़िया की जान। खींची तीर कमान हलक में, खींची तीर कमान हलक में, दिया निशाना मार। किसे ने पट्या रे भेष फकीरी दा। देख जगदीश चंद्र सब हाल, भूप न्यो करते दिल में ख्याल। भूप न्यो करते दिल में ख्याल। जो मिल जा यो लाल फेर मेरे हो जा बेड़े पार। नहीं किसे ने तोल रे भेष फकीरी दा। अब दोनों साधुओं का भेष बणा करके, एक गुरु एक चेला, और जहां राजा का बाग था उसमें आके धूणा लगा लिया। नगरी में रुक्का पड़ गया सारे के, बड़े तपस्वी साधु, बहुत तपस्वी साधु, और एक उसके साथ छोटा साधु भी है, दोनों के दोनों बड़े अच्छे। इब राजा भी उस कुड़े गया और उसने, राणी ने देख्या, उस बड़े साधु ने देख्या कि इसके कोढ़ लग रहा है। जा करके जंगल से वो ल्या के बूटी और कहने लगे, "हे राजन, आप इससे झारो इसको।" वो राजन, वो राजा रोज झारण लाग गया और रोज का कुष्ठ जो था वो दूर होता गया। कुष्ठ जरूर हो गया दूर। और एक दिन बैठा था, चिड़िया का घात करया बाज ने। एक लड़का तीर कमान ले रहा था, छोटा, उसने देखा और ऐसा निशाना मारा बाज के कि बाज अलग पड़्या और चिड़िया छूट के उड़ गई। राजा के ख्याल आया कि हो, ये लड़का तो तेरे को मिलना चाहिए। तब हाथ जोड़ के और ऋषि के आगे, बाबा के आगे खड़ा हो गया, "हे महाराज, मेरी एक अर्ज है।" तो बाबा पहले जान गया उसके मन की। बाबा न्यू कहण लाग्या, "कहो चाहे मत कहो, जान गया जो कुछ है तेरे मन में। दे के चेला रहूं अकेला, कैसे निर्जन वन में।" हे राजन, मैं आपके मन की जान गया, आप मेरे चेले को लेना चाहते हैं, लेकिन मेरा गुजारा कैसे होगा इस जंगल में? चाहे चेला, चाहे पुत्र समझ, चाहे सेवक रक्षक मेरा, नहीं उदासी आठ पहर रै, खिल्या फूल सा चेहरा, ना इस बिन कोई और रुखाळा, सूना हो जा डेरा। और चीज कोई मांग भूप, यू काम चले ना तेरा। राजपाट और माल खजाना, प्रेम नहीं मेरा धन में, दे के चेला रहूं अकेला, कैसे निर्जन बन में। याणी उम्र कंवर की फिर भी सै इतना बलकारी, बियाबान में पकड़ पकड़ शेरां पे करे सवारी। अस्त्र शस्त्र तेग तीर बल विद्या सीखी सारी, देख निशाना खड़े सहम जा बड़े बड़े छत्तरधारी। और बैरी मानै खौफ घणा जब हाथ दिखावे रण में, दे के चेला रहूं अकेला, कैसे निर्जन बन में। 12 साल हुए बनखंड में साथ रहे सै मेरे, कौन करे मेरी सेवा इसने जो साथ भेज दूं तेरे। ना कभी उल्टा पैर धरे चाहे आ जा कुएं झेरे, बिच्छू सांप देख के टल जा, डर जा शेर बघेरे। जुल्म पाप का डर मानै और ना कोई चिंता तन में, दे के चेला रहूं अकेला, कैसे निर्जन बन में। सै राजा का कंवर कदे थी माँ इसकी पटराणी, नहीं सदा दिन रहे एक से समो आवणी जाणी। किसे बात पे माँ बेट्यां ने पड़गी बिपता ठाणी, इब मेरे भरोसे रहे कंवरिया इसकी राम कहाणी। आठ पहर जगदीश चंद्र इब रहता ध्यान भजन में, दे के चेला रहूं अकेला, कैसे निर्जन बन में। हे राजन, ये तो राजकंवर है, इसकी माँ पटराणी थी कभी, और बिपता पड़ी, आज ये मेरा चेला है, इसको मैं नहीं दे सकता। राजा ने बोल्या, हाथ जोड़ के करी ऋषि तेरे आगे अर्ज मन्ने, कर ले चेला आज राज की कोन्या गरज मन्ने। पुरुषार्थ में ध्यान तेरा सबके कारज सारे, दे के सच्चा ज्ञान शीश का बोझ मेरा तारे। मैं आ गया तेरे द्वारे, यो दे दे मांग्या कर्ज मन्ने। कर ले चेला आज राज की कोन्या गरज मन्ने। राजपाट और धन माया बेकार मन्ने सारी, इस लड़के ने करना चाहूं मैं छत्तरधारी। पड़ी सूनी गद्दी म्हारी, तारना सिर ते फर्ज मन्ने। कर ले चेला आज राज की कोन्या गरज मन्ने। जो ना हो एतबार ऋषि लिखवा ले परवाना, दुनिया ते दिल बुझ्या मेरा मन्ने ना धन की चाहना। मेरा कर दे भगवा बाणा, चाहती ना रेशम सर्ज मन्ने। कर ले चेला आज राज की कोन्या गरज मन्ने। जन्म जन्म के पाप कटे थारे दर्शन पावण में, मिटा शरीर का कोढ़ मेरा थारे धोरे आवण में। आज जगदीश चंद्र के गावण में लगे फीकी तर्ज मन्ने। कर ले चेला आज राज की कोन्या गरज मन्ने। जगदीश के गावण में फीकी तर्ज लागे आज तो मन्ने। असली में लोगों को दुख पड़े हैं ऐसे। आज भी वो देख देख के ना कवियों ने मतलब बहुत तकड़ी कल्पना हो है कवि की। कल्पना थी। मन्ने चेला बना ले, इसने नहीं देता तो। हाँ, एक काम कर ले, एक काम कर ले। बात तो वह ऐसे, दूसरा गाना भी साड़े का। कि हाथ जोड़ के आण करी तेरे आगे अर्ज मन्ने बाबा, कर ले चेला आज राज की कोन्या गरज मन्ने बाबा। कोई नहीं अधिकार करणिया राजपाट धन सारे पे, तेरी दया ते काम चले जो फिर जा मेहर हमारे पे। आके तेरे द्वारे पे यू मांग्या कर्ज मन्ने बाबा, कर ले चेला आज राज की कोन्या गरज मन्ने बाबा। इस लड़के के ताज धरूं यू राज और पाट वारणा सै, चाहे परवाना लिखवा ले मन्ने कोन्या परण हारणा सै, करके ख्याल तारणा सै यू अपना फर्ज मन्ने बाबा, कर ले चेला आज राज की कोन्या गरज मन्ने बाबा। कुटुंब कबीला नार यार कोई दुख सुख का साथी कोन्या, भगमा बाणा धार मेरा क्यों ध्यान बीच में आती कोन्या, साल दुसाले चाहती कोन्या रेशम सर्ज मन्ने बाबा, कर ले चेला आज राज की कोन्या गरज मन्ने बाबा। आवे ना जगदीश चंद्र तेरे जादू मंत्र टूणे में, एकड़वासी नहीं छुपण दूं जाके ऊणे कूणे में, टक्कर मार मरूं धूणे में मतन्या बरज मन्ने बाबा, कर ले चेला आज राज की कोन्या गरज मन्ने बाबा। ये बोले, हे बाबा, मन्ने चेला कर ले, इसने, इस बच्चे ने दे दे भाई। चाहे परवाना लिखवा ले मेरे। चाहे परवाना लिखवा ले, वो तेरे एतबार नहीं होंदा हो तो। दूसरा लिया भाई। जब न्यू कहा ना परवाना लिखवा ले, जब न्यू कहण लाग्या बाबा, मतलब, हे राजन, मैं आपको चेला नहीं बना सकता, मैं तो बाणा दे सकता हूँ, चेला नहीं बनाऊंगा। क्यों? न्यू बोल्या, बेशक धारो भेष फकीरी, बाणे ते इनकार नहीं। कैसे चेला करूं तन्ने, मन्ने राज्यां का एतबार नहीं। अरे हाँ। मन्ने राज्यां का एतबार कोन्या। बोले, क्यों बाबा, राज्यां का एतबार क्यों नहीं? बाबा न्यू कहण लग्या, एक राजा का जिक्र सुनाऊं, घर पतिव्रता नारी थी। एक देखी तस्वीर भूप ने, लागी दिल को प्यारी थी। करूं दूसरी शादी जाके, मन में पक्की धारी थी। नहीं हटाया हट्या नार का, करी चलण की तैयारी थी। हाँ। जाते ही उड़े पड़्या कैद में, फेर बसाई पार नहीं। पार नहीं। कैसे चेला करूं तन्ने, मन्ने राज्यां का एतबार नहीं। दिल में ख्याल आया कि वो काल तो तेरी ए गेल हो रहा सै। हाँ। फेर आया ख्याल, हो सके सै कोई और हो। न्यू बोला, बाबा, फेर के होया? न्यू बोला, घर पे खबर लगी राणी ने, दुख बड़ा महाघोर होया। बण के वैद करा दी शादी, बाहर कैद ते चोर होया। अंगूठी मिली इनाम भूप की, भेद ना जाहिर और होया। फिर भी जुल्म करे राजा ने, कितना जिगर कठोर होया। काग उडाणी करी दुहागण, दिल में करया विचार नहीं। कैसे चेला करूं तन्ने, मन्ने राज्यां का एतबार नहीं। जचगी कहाँ, या तेरी गेल बण री सै। न्यू बोला, हे बाबा, वो पापी तो मैं ही सूं। न्यू बोला, राजन, मन्ने यो नहीं पता तो आप हो या और है कोई, मैं तो राजा का हाल सुणा रहा हूँ। बाबा आगे सुणा दे के मैं। न्यू बोले, एक दिन भूल बिसर के राजा महल दुहागे में आए, परवाना ले लिया राणी ने, जब ना माने समझाए। खबर लगी छोटी राणी ने, मरणे के ढंग करवाए। दिया कत्ल का हुक्म उसे, जल्लाद पकड़ बन में धाए। गर्भवती पे दया करी, धरया शीश पाप का भार नहीं। कैसे चेला करूं तन्ने, मन्ने राज्यां का एतबार नहीं। न्यू बोले, हे बाबा, वो महापापी मैं सूं। बोले, राजन, ऐसा मुझे नहीं पता। फिर न्यू बता दे, वो जल्लादां ने छोड़ दी, फिर गई कित? हाँ। इतना तो बता दे तू, तन्ने पता होता कि मैं। न्यू बोला, एक ऋषि की गई कुटी पे। एक ऋषि की गई कुटी पे, पैदा बन में लाल होया। कुछ दिन गुजरे वृद्ध ऋषि का, आण अचानक काल होया। उधर कुष्ठ राजा के लाग्या, बुरा राज का हाल होया। पतिव्रता ने खबर लगी जब, भारी दिल में ख्याल होया। छोटी राणी का राजा से रहा प्रेम और प्यार नहीं। कैसे चेला करूं तन्ने, मन्ने राज्यां का एतबार नहीं। जचगी कहाँ, साधु तो भिनकी बिन मार रहा सै। फिर साधु ने बोला, नहीं किसे ने बेरा हो सै समो आवणी जाणी का। त्रिनगरी में कई दिन से म्हारा सीर लिख्या अन्न पाणी का। पर्चा अंगूठी देख निशानी, ये लड़का उस राणी का। हाय, हाय। भेद नहीं जगदीश चंद्र ने अगली असल कहाणी का। ये राज्य प्यारे नहीं किसे के, मैं जोग देण ने तैयार नहीं। कैसे चेला करूं तन्ने, मन्ने राज्यां का एतबार नहीं। लपेट में बात। लपेट में आओ, पर्चा अंगूठी काढ के दिखा दी। न्यू बोला, हे महाराज, ये तो मेरे दिए हुए। न्यू बोला, राजन, मन्ने नहीं पता जो। फिर आखिर में गौर करके देखता रहा, देखता रहा, उसके कौन सा मूछ डाढ़ी थी, आखिर में पहचान गया उसने। 12 साल का वो जिकरा हो लिया था। वह पर्चा अंगूठी देख जान गया प्राण प्यारी ने, झट गोदी में लाल ठा लिया छत्रधारी ने। पर्चा अंगूठी देख जान गया प्रेम प्यारी ने, झट गोदी में लाल ठा लिया छत्रधारी ने। हे भगवान, मिला दिए हटके फिर मन के बेली, कैद छुटाई ब्याह के ल्याई फिर बिपता झेली। 12 साल गुजर गए बन में ना खाई खेली, माफी दे दे प्रेमवती हुए जुल्म तेरी गेली। दे जंगल में भेज अकेली उस कलियारी ने, झट गोदी में लाल ठा लिया छत्रधारी ने। उठ महल में चाल, तेरी सुख ते उम्र कटे, देख देख के ढंग तेरा मेरा चलबा लहू घटे। हो जा न्याय इंसाफ उड़े, गुण औगुण आज छटे, ऐस अमीरी भोग मेरा भी तनका कोड मिटे। और तेरे आवण की जाण पटे हर एक नर नारी ने, झट गोदी में लाल ठा लिया छत्रधारी ने। ल्याए रंग महल में पल की कोन्या वार करी, राजपाट घर की मालिक पतिव्रता नार करी। चोटी नाक काट के चंपा घर ते बाहर करी, दिया कत्ल का हुक्म फेर मारण ने तैयार करी। जो करणी बदकार करी भोगे सारी ने, झट गोदी में लाल ठा लिया छत्रधारी ने। प्रेमवती के पायां गिरगी चंपा घबराई, बचा लिए मेरी जान बहन बन के माँ जाई। ना था जिगर कठोर, दया उस पापण की आई। हाथ जोड़ जगदीश सिफारिश राजा के लाई। न्यू बोली जिसी करी उसी आगे आई, जो छोड़ बेचारी ने, झट गोदी में लाल ठा लिया छत्रधारी ने। तो देखो, भले भलाई करते हैं और बुरे सदा बुराई करते हैं। ये इसका रिजल्ट है। ठीक बात है। बहुत बढ़िया। शिक्षक बन गए। बोलो धर्म की जय। वाह जी, वाह जी।